दिक्खेआ बी नेईं, उस पासै नजर गै नेईं कीती सूर्पनखा दे पासै। ते जिसलै भिल्लनी दे घर गे ते भगवान उसी आखा दे, "सुंदरी, अक्खें चिप्पड़ न, सिरा दे बाल रस्सियां, सुंदरी।" ते भगवान केह् आखा दे? "कह रघुपति सुनि बाभनि इक बाता, मान्यो एक भगति कर नाता।" आहा, राम आखा दे, "मान्यो एक भगति।" भगवान आखा दे, "मेरा ओह् रिश्तेदार ही भिल्लनी गी, जि'यां मी तुसें गी सत्संग सना दा, राम भिल्लनी गी सना दे।" किड्डी भागें आह्ली ऐ महाराज जी, ते पल्ले कोठा बी है नहीं, पर पल्ले श्रद्धा है। "मान्यो एक भगति कर नाता।" सबरी मेरा इक्को रिश्तेदार, उ'ऐ मेरा रिश्तेदार ही जेह्दे कोल भगती ऐ। भगवान ने हानियों रामायण च आखे दा कि मेरा ओह् रिश्तेदार ऐ जेह्दे कोल करोड़ां रपेऽ न। भगवान ने एह् बी नहीं आखे दा कि मेरा ओह् रिश्तेदार ऐ जेह्दे कोल बड़ा सोह्ना मकान ऐ। भगवान ने इक्को आखे दा, "मान्यो एक भगति कर नाता।" जेह्दे कोल भगती। महाराज, सेन नाई कलयुग दे विच नाइयें दा कम्म करदा ऐ ते इक दिन बेचारे दे घर संत आई गे, जि'यां साढ़े आवा दे। इक दिन घर संत आई गे ते जिसलै संत आए ते सेन नाई गी आखन लगे, "अस तेरे घर आवा दे, तू कुत्थै जा दा?" आखदा, "मैं राजे दे घर नौकरी करना, राजे दियां जामतां करना, जे राजे ने नौकरी परा कड्ढी ओड़ेआ ते रुट्टी कुत्थूं खां?" ते संत आखन लगे, "तेरी मर्जी, अस ते तेरे घर जा दे।" गरीब हा बेचारा। फिर सोचदा, इक पासै नौकरी ते इक पासै संतें दी सेवा, गुत्थी सोड़ी घर। आखदा, "संतें दी सेवा करी लैओ अज्ज।" बगैर सद्दे संत आए ने, परमात्मा दा रूप ने। आखदा, "सेवा करी लैओ।" अंदर जाइयै जित्थै पूजा रूम हा ना, जित्थै मुरली आह्ले दा फोटो लाए दा हा, उत्थै गेआ। आखदा, "भगवान, अज्ज कदें तू मेरी जगह नाई बनी आए, राजे दी जामत करी आए, ते मी संतें दी सेवा करी लेई।" मजाका च आखेआ। इ'यै लेह् लोकें दे दिक्खो किन्नी लागै भगवान होंदा महाराज जी। आखदे भगवान कृष्ण नाई बनियै राजे दी जामत करन चली गेआ सेन नाई दी जगह। हैं? घर संतें दा भंडारा होआ। घर आह्ली आखन लगी, "संत चली गे कि राजे ने नौकरी परा कड्ढी ओड़ना।" सवेरे जिसलै गेआ ते राजे ने मूंह मंगा नाम दित्ता। "राजा, जेह्ड़ी तू सेवा कल कीती ही ना, इ'यै लेही सेवा तू पैह्ले कदें नहीं कीती।" राजा आखा दा, "कैली?" "कि मिगी कोढ़ पेदा हा, तेरे हत्थ लग्गने कन्नै कोढ़ ठीक होई गेआ।" ते ओह् नाई थोड़े हे, ओह् मुरली आह्ला। जिसलै नाई ने आखेआ, "प्रभु, मैं कल नहीं आए दा।" राजे आखेआ, "प्रभु, मैं कल नहीं आए दा, मेरे घर संत आए दे हे।" उन्नै आखेआ, "फिर कल कौन आए दा हा?" उस मौके सेन नाई सोचियै, "बंसी आह्ला आए दा होना। प्रभु, मिगी माफ करी ओड़ेआ भगवान, मैं मूर्ख हां। मेरी खातर तुसें कैंचियां उस्तरे फड़ी ले, मेरी खातर तुस नाई बनी गे।" राजा आखा दा, "बोल, केह् नाम देआं?" ते सेन नाई आखा दा, "प्रभु, अज्ज दे बाद च नौकरी छोड़ी, नौकरी करङ ते बंसी आह्ले दी करङ, होर कुसा दी नहीं करङ।" जि'यां साढ़ी देवी होर सना दे न, सालवी होर, "हे मालिक, तेरी नौकरी सबसे अच्छी और सबसे खरी।" सेन नाई भी आखा दा, "भगवान, नौकरी करङ ते हून तेरी करङ, हून लोकें दी नहीं करङ।" ते महाराज जी, संत श्री द्वारका नाथ शास्त्री महाराज भी कुसलै नौकरी छोड़ी ही उ'नें? कुसलै नौकरी छोड़ी ही? आखदे, इक दिन सारे मास्टरें उंदी कंप्लेन करी ओड़ी जैडी होगी, "ते महाराज, एह् पढ़ांदा नहीं ऐ, एह् सत्संग करदा रौंह्दा ऐ, एह् बच्चें गी नहीं पढ़ांदा।" जि'यां सेन नाई दी दस्सा दा ना, उन्नै आखेआ, "हून नौकरी करनी ते बंसी आह्ले दी करनी, हून राजा तेरी नौकरी नहीं करनी।" ते संत श्री द्वारका नाथ शास्त्री आखदे, जिसलै पढ़ान मास्टरें एह् गल्ल जैडीओ कन्नै कीती, "महाराज, एह् बच्चें नहीं पढ़ांदा, एह् रोज सत्संगें च टुरी जंदा ऐ।" पर जिसी स्वाद पेई जंदा ना सत्संग दा, ओह् नहीं रेही सकदा महाराज जी। ते आखदे, इक दिन जैडीओ ने छापा मारेआ स्कूल दे विच। ते दिखचै भला, सारे आखदे पढ़ांदा नेईं। महाराज, जिसलै ZEO शास्त्री महाराज गे कीर्तन करन, ते पिच्छू दा कुसै ने सनाई ओड़ेआ, "महाराज, आओ, छापा मारो, दिक्खो, हैनी स्कूल च।" ते जिसलै महाराज आया ZEO, आया ते केह् दिखदा, बच्चें गी पढ़ा दा शास्त्री, ते दूए पासै ग्रां बिच कीर्तन करा दा, दो शास्त्री बनी गे। चलो, तुसें सेन नाई गी ते हैनी दिक्खे दा, गोरे संत गी ते हैनी दिक्खे दा, कबीर गी ते हैनी दिक्खे दा, पर द्वारके शास्त्री ते तुस कन्नै रेह् दे ओ। किड्डे बड्डे कर्मे आह्ले ओ तुस। एड्डी बड्डी विभूति साढ़े ग्राएं च लंघी गेदी ऐ। एह् बी भाग न साढ़े कि परमात्मा ने असें गिफ्ट दित्ते दा हा। एह् गिफ्ट होंदे संत। जेह्ड़ा इस गिफ्ट गी सांभदा ना, सज्जनो, अपना आप बनाई जंदा, ते जेह्ड़ा इस गिफ्ट दी गेई गुआई करी ओड़दा, उसी मनुक्ख गै समझदा रौंह्दा, ओह् बंदा संसार दे विच डुब्बी जंदा, सज्जनो। ते जिसलै ZEO आया ते केह् दिखदा? बच्चें गी पढ़ा दा बी ऐ ते दूए पासै ग्रां विच कीर्तन बी होआ दा। जे ZEO उद्धर जंदा ते शास्त्री कीर्तन करा दा, ZEO school जंदा ते पढ़ा दा बी ऐ। ZEO महाराज पागल होई गेआ। ZEO आखन लगा, "ओह् केह् चीज ऐ? एह् कोई बंदा ऐ कि भगवान ऐ? एह् दो रूप कि'यां बनी गे?" महाराज, ZEO ने बी बर्फी दा डब्बा लेआ ते मत्था टेकेआ। उन्नै आखेआ, "मिगी माफी देई ओड़ेआं भ्रा, तेरियां बड़ियां कंपलेनां औंदियां हां, पर एह् गल्ल दस्स कि कल तू कीर्तन गेदा हा?" आखदा, "गेदा हा।" "ते फिर स्कूल च कौन पढ़ा दा हा?" आखदा, "मी ते सत्संग गेदा हा।" उन्नै आखेआ, "मी ते स्कूल च बच्चें गी पढ़ांदे दिक्खेआ।" जिसलै महाराज शास्त्री महाराज गी पता लग्गा ना कि हून बंसी आह्ला मेरी जगह द्वारका बनियै पढ़ान लगी पेआ, शास्त्री महाराज ने उस्सै दिन नौकरी परा रिजाइन देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "हून नौकरी करङ ते इक्को करङ, हून दो निं होनी, हून दो निं होनियां, हून इक्को नौकरी होनी ऐ सत्संग।" ते महाराज जी, इस रस्ते उप्पर चलदे चलदे इक दिन भगवान इ'नें लोकें दे पिच्छे पिच्छे चलदा ऐ, जि'यां बसूस दे पिच्छे गौ चलदी। तो मैं सना दा हा, इक ते तुसें लोकें दे उच्चे भाग, जि'नेंगी एड्डा अच्छा महापुरुष सतगुरु मिले दा, एह् भगवान ने दित्ते दा तुसें। पूरे जम्मू कश्मीर, पंजाब, इक ते एह् साढ़े भाग, ते दूआ भाग एह् जगाई गेदा हो कि पिंडे पिंडे सतवास सुनने गी मिला दे, एह् उस महापुरुष दी देन ऐ। एह् जेह्ड़े तुसें सत्संग मिला दे न, एह् ओह्दी तपस्या ऐ। नंगे पैरें फिरे दा ऐ, भुक्खा भाना फिरे दा ऐ, इन्ना सोह्ना शरीर दी कुर्बानी दित्ती दी ऐ उन्नै इस सनातन लेई। एह् शरीर इ'यां निं ऐ, कुर्बानी दित्ती। तो मेरा आखने दा भाव एह् है, भगवान आखा दे, "मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जेह्दे कोल भक्ति ऐ।" ते भिल्लनी आखा दी, "प्रभु, भक्ति केह् होंदी?" भगवान आखा दे, "सारी उम्र होई ऐ भक्ति करदे ते मिगी पुच्छा दी भक्ति केह् होंदी? दस्सो हां प्रभु, केह् होंदी भक्ति?" तुस बी पुच्छी लै करो। साढ़े गायत्री देवी होर आखा दे हे, ते 3 घैंटे प्रवचन सुनगे ते जिसलै सुनने दे बाद पुच्छगे ते आखगे, "ना, चेता गै निं रेहा।" की निं चेता रेहा? माड़ी गल्ल साल निं भुल्ला दी, चंगी गल्ल चेता निं र'वा दी। एह् बड़ा बड्डा अवगुण ऐ साढ़े च। महाराज जी, चंगी गल्ल चेता रौह्ग ते साढ़े, मी इत्थूं आखा दा कि जिन्ने शास्त्री महाराज दे मैं सतवास सुने दे ना, मिगी अज्ज चेता न केह्ड़े पिंडा च उ'नें केह्ड़ी कथा कीती। अज्ज तुस मेरे कोल सुनी सकदे ओ केह्ड़े पिंडा च उ'नें केह्ड़ी कथा कीती। मैं उसलै 12वीं पढ़दा हा। सुहागपुर सतवाह बैठे दा हा 87 दे विच, ते लोक टांगे भरी भरी, उसलै गड्डियां थोड़ी होंदियां हियां, ट्रालियां थोड़ी, टांगे भरी भरी लोक जा दे। नाठ पेई ही नी 87 च बी, इक माड़ी जेही नाठ होई, बार्डर हिल्लेआ। ते जिसलै महाराज टांगे भरी भरी लोक जा दे, ते अस उसलै कथा च बैठे दे हे सुहागपुर, ते शास्त्री महाराज आखा दा, "जिन्ना मर्जी लद्दियै लेओ, घर बापस हैनी आना, मूर्खो, घरे रवो, हैनी पौनी नाठ।" एह् सुहागपुर आखेआ, ते हैनी ही पेई। हैनी पेई। ते जेह्ड़े लोकें समान लेते हे, अद्धे घर आए हे, अद्धे ते रिश्तेदार निकली गे। कुसै गी आखदे? बलोतरे चक्क ग्रां दे बिच सतवाह् सुने दा में उं'दा, इ'यै म्हीना हा जेह्ड़ा एह् म्हीना चला दा। महाराज, कर्मे आह्ले ओ तुस, ओह्दे साक्षात तुसें दर्शन कीते दे न। बलोतरे चक्क सतवाह् करा दे हे ते इ'यां गै सतवाह् चला दा हा, दुनिया बड़ी, ते इक बंदा कुत्ते गी परे परे खिच्चा। कुत्ता परे परे अग्गें औंदा हा ते उसी कुत्ते गी लोक धक्के मारियै पिच्छे करदे हे। उप्परा ओह् दिक्खा दा हा महापुरुष शास्त्री, उ'न्नै आखेआ, "यार, कैह्ली इसी बेचारे गी, एह् बी कथा सुनना आवा, कैह्ली कड्ढा दे ओ इसी? थुआड़े कोल ते खरा, तुस मनुक्ख होइयै निं सुना दे, ओह् कुत्ता होइयै सुनना आवा।" अज्ज बी शास्त्री महाराज दी जिन्नियां कथां न, मिगी चेता न, जित्थे जित्थे उ'नें केह् आखेआ। एह् प्रसाद होंदा ऐ। प्रसाद एह् ऐ कि संतें दी गल्ल भुल्ले निं तुसें गी, इसी प्रसाद आखदे। जेह्ड़ा भुलांदा निं ना संतें दी गल्ल, उ'न्न तरना ही महाराज, चेता रक्खेओ। ते जि'नेंगी गेटा दे बाह्र भुल्ली जानी ऐ, उं'दा ते उ'ऐ स्हाब ऐ। ते में तां सना दा हा कि अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, साढ़े कृष्ण साहब कल्याणे दे इस कमेटी दे कैशियर बी हैन, उं'दी तरफा अज्ज सारी संगत गी लंगर प्रसाद दित्ता जा, उं'दे नां दी ताड़ी मारो। साढ़े कृष्ण साहब। तो कुछ राशन साढ़े कूला दा आया ऐ, ढक्की आह्ला मंदर ऐ जेह्ड़ा, ढक्की आह्ला मंदर, एह् म्हल्ला हर साल इत्थै लंगर करदा ऐ, शैल बड्डा। पूरे म्हल्ले दी उगराही इ'नें कीती दी होंदी ऐ। इ'नें आखे दा कि साढ़ा लंगर हर साल होग, तो इं'दा बी लंगर साढ़े कोल पुज्जी गेआ ऐ। चार तोड़े चौल पुज्जी गे न, कुछ दाल पुज्जी गेई ऐ, सब कुछ पुज्जी गेआ ऐ। और इं'दा लंगर हून डायरी च लखोए दा होना, कदूं ओह् कल दसगे, पर इं'दा बी लंगर पुज्जी गेआ साढ़े। ढक्की आह्ले मंदरा दे नां दी बी ताड़ी मारो। कूल। महाराज, मिगी मेद ऐ कि कूला दे चार लंगर होंदे न। जग ते पूरा करी ओड़दे न सारा। ते करना बी है इ'नें भाई, क्योंकि गुआंढी न एह्, ते इ'नें गै ते सारा कुछ करना। ते मेरा ख्याल ऐ, अज्ज मेरे इ'यां सुनने च आया कि चार लंगर सिर्फ कूला दे न। ते अजें लंगरे आह्ले बड़े साढ़े कोल आवा दे न, अस आखा दे आं भी टैंशन निं लैओ, साधु सेवा, ब्राह्मण सेवा, एह् बी जग दी औरती ऐ। हून सारी गै संगत आखदी, "भाई, साढ़ा गै लंगर, साढ़ा लंगर।" नेईं, जेह्ड़ा एह् जो कुछ तुस इत्थै करा दे ओ, एह् सारा गै लंगर होआ दा ऐ। जेह्ड़ा ब्राह्मण साधु दी सेवा होनी, ओह् बी लंगर गै होना, फील निं करना तुसें। तो इस करियै एह् ऐ। ते ओह्दे बाद च में तुसें सना दा हा, इक लाइन गै सनानी ऐ में। तिल्लनी पुछदी, "प्रभु, मी ते बड़ी भागें आह्ली समझना महाराज, जिसी राम सत्संग सना दे न महाराज, राम।" ते तिल्लनी पुछदी, "प्रभु, भक्ति केह् होंदी?" ते भगवान आखा दे, "सबरी, नौ प्रकार दी मेरी भक्ति ऐ, नौ रस्ते न मी अपने घर जाने वास्ते बनाए दे।" सुना दे ओ नेईं? समझ आवा दियां मेरियां गल्लां? ते अस कैह्ली निं मड़ा उस रस्ते गै चलचै जेह्ड़ा रस्ता भगवान राम दस्सी गेदे न सानूं? अस कैह्ली डंडे पखंडे च पेदे आं? अस ओकड़ा ही रस्ता फड़ी लैचै जेह्ड़ा रस्ता राम दस्सा दे न भिल्लनी दे राहें सानूं। अस उ'नें नमें चों इक गै फड़ी लैचै। भगवान आखा दा, "नमें च इक फड़ी लैओ तां बी पुज्जी जागे उस जन्म च।" ते भिल्लनी आखा दी, "प्रभु, ओह् नवधा भक्ति की होंदी?" ते भगवान दस्सन लगे न, हून पैह्ला रस्ता केह्ड़ा ऐ? जे शैल लग्गग ते इक एह्दे उप्पर गै चली पवो। ते दिक्खो भगवान केह् आखन लगे, पैह्ला रस्ता, प्रथम भगति कर संत। दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम श्री राम। बोलो भला। श्री राम जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम श्री राम। आहा, शिव जी आखा दे, इक बारी राम आखगे ते 100 बारी मेरी प्रणाम। इस जीभा आह्ली इंद्री गी दो कम्म न भगवान ने दित्ते दे। अक्खें गी सिर्फ दिक्खना, कन्नें गी सिर्फ सुनना। ते जो कन्नें राहें सुनो, जो अक्खें राहें दिक्खो, उ'ऐ बंदा मूंहां राहें बोलदा ई। एह् बी चेता रक्खेओ। जे फिल्मां गंदियां दिखगे ते मूंहां राहें गंदे गै गाने गागे ओ। ते जे अक्खें राहें संतें दे दर्शन करगे ओ, कन्नें कन्नै राम कथा सुनगे ते मूंहां कन्नै बी केह् गांदे रौह्गे ओ? श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम। महाराज जी, मैं सच आखना, जेह्ड़े लोक इत्थै जुड़े दे ना आश्रम कन्नै, जिन्ने बी संत औंदे ना, मिगी मुबारक देइयै जंदे, आखदे, "धन्न ऐ थुआड़ी संगत, बड़ी अच्छी संगत ऐ महाराज।" तन मन धन कन्नै ठंड नहीं दिखदी, अपना आप नहीं दिखदी। 10 दिन मेरे जेहा आलसी बंदा ते रजाई चू गै 1 बजे निकलदा, पर एह् सारा कमाल संगत दा ऐ। संगत परमात्मा ने अच्छी दित्ती दी ऐ। महाराज, पुन्न होन ते अच्छे चेले मिलदे न। इसदा मतलब मेरा कोई पुन्न ऐ जेह्दे कन्नै मिगी थुआड़े जेही संगत मिली दी। सच दी आखा दा, बगैर मंगे देने आह्ली, बगैर आखे करने आह्ली। मैं दिक्खना ठंडा बिच लोक इ'यां लग्गे दे होंदे न महाराज, मेरियां मातां भैनां, घट्ट कोलू घट्ट बी मेरा 50 किलो ते रोज सवेरे आटा पकाई ओड़दियां न। सुत्ते दे उट्ठे, कल मैं इ'नें आखा दा हा, ओह् मैं आखेआ, "अज्ज गै सारा आटा निं मकाई ओड़ेओ, अजें बड़े दिन न।" फुलके बनाई बनाई, हून पता निं जां ते अग्गी कोल बेही रौंह्दियां न तां। तो मैं सना दा, बड़ी अच्छी संगत मिली दी ऐ, मेरा कोई पुन्न ऐ, अच्छे पुन्न कीते दे होन ते अच्छी संगत मिलदी ऐ प्रभु, ते अच्छे गै पुन्न कीते दे होन ते अच्छे गुरु संत मिलदे न, है ना? ते अस महाराज कर्मे आह्ले आं, जि'नेंगी संत श्री द्वारकानाथ जैसे महापुरुष मिले दे न, सानू फखर ऐ प्रभु, जिदे असें दर्शन कीते दे न, जिदियां असें गल्लां सुनी दियां न मिट्ठी मिट्ठियां, और जिदी असें करुणा गी दिक्खे दा। चक माजरे सतवाह होया महाराज दा। एह् चक माजरा कन्नै कन्नै। ते महाराज दा होंदा रेहा कि बगदे पानिया च न्हौंदे हे। ओह् जिल्ले बी न्हौंदे हे ते बगदे पानिया च न्हौंदे हे। मालसां करनियां होंदियां, शरीर बी सांभदे। ते जिसले महाराज न्हौन गे ते बहादुरपुरा दा जट्ट हा, भा ओह् मरी गेआ बेचारा, हून कोई साल हारा होई गेआ। पग्ग ब'नदा हा ते मुस्सां बड़ी बड़ियां। एह् बहादुरपुरा दा जट्ट हा। उन्नै इ'यां होंदा हा जि'यां कोई वृंदावन, दिन रात। ते इत्थै चक माजरे आखन लगे, "चलो ऐका न्हौन चलने आं।" जिसलै ऐका न्हौन गे ना, चक माजरे दी गल्ल ऐ, ते न्हौन गे ते आखदा, "इत्थै तेल सोड़ो, एड्डी बोतल तेला दी इत्थै सोड़ो, ते मालसां मूलसां करियै न्हौने आं।" इन्ने चिरै च दिक्खेआ ते कन्नै गै ऐका दे ढाबा दे कन्नै इक कुत्ता रुढ़दा आया। कुत्ता मरे दा आए दा ते फुल्ली गेदा एड्डा बड़ा। मुश्क, हे भगवान, नक्क निं खोलन होआ दा। जित्थै शास्त्री आखा दे, "इत्थै सोड़ो तेल ते न्हौचे।" ओह् भा बोलेआ बहादुरपुर आह्ला जट्ट, आखदा, "महाराज, इत्थै केह् न्हौना, इत्थै ते कुत्ता मरे दा आए दा ते पानिया कन्नै उब्बले दा, इत्थै ते नक्क निं सिद्धा करन होआ दा, इत्थै केह् न्हौना?" आखन लगा, "तुस कपड़े खोलो, में कुत्ता सुट्टी आना।" आहा, दिक्खो संत दा कमाल महाराज। उन्नै आखेआ, "नीमा हो जे भगवान गी पाना ही।" डबल एमए कीती दी ऐ। महाराज, मरे दा कुत्ता मूंढे पर चुक्केआ, एह् चक माजरे दी गल्ल ऐ। अक्खीं सीन दिक्खे दे न अस, अक्खीं अस प्रत्यक्ष बी जेह्ड़ियां गल्लां न ओह् दस्सा दे। मरे दा कुत्ता, एह् निं सोचेआ में डबल एमए कीती दी ऐ, में मास्टर लग्गे दा जां मिगी एह् ऐ। आखदा, "तुस कपड़े खोलो, में कुत्ता सुट्टी आना।" महाराज, मरे दा कुत्ता चुक्केआ, दूर सुट्टी आया। आखदा, "दिक्खो, जमुना साफ होई गेई।" मिगी उसलै कृष्ण दी गल्ल चेता आई, बंसी आह्ले दी। ग्वालें गी कृष्ण आखा दे, "इत्थै गेंद बाल खेलनी।" ग्वाले आखा दे, "इत्थै खेलगे, इत्थै काली नाग रौंह्दा ई।" भगवान आखा दा, "तुस त्यारी करो ते में काली नाग गी मिली लै।" ते भगवान ने काली नाग गी समुंदर भेजी ओड़ेआ, ओह् गंगा दा पत्तन जेह्ड़ा साफ करी ओड़ेआ, उ'ऐ जेह्ड़ा पत्तन इत्थै द्वारकानाथ ने साफ करी ओड़ेआ। महाराज जी, इ'यै नेहा महापुरुष तुसें लोकें गी मिले दा ऐ, इ'यै नेहा गुरु तुसें लोकें गी मिले दा ऐ, इ'यै नेहा ब्राह्मण तुसें लोकें गी मिले दा ऐ, तुं'दी छाती चौड़ी होनी चाहिदी। तो दूजी गल्ल में एह् सना दा हा कि भगवान आखा दे, पैह्ला रस्ता मेरे घर जाने गी संतें दा संग। सुना दे ओ? भिल्लनी गी आखा दे भगवान, "प्रथम भगति संतन कर संगा।" ते भिल्लनी पुच्छा दी, "गुरु जी, ए प्रभु जी, संग केह् होंदा?" बड़ी चलाक ऐ महाराज, जिन्न सत्संग सुनना होवे ना, उसी इ'यै लेहा बनने पौंदा।